आ ओही के कड़ी में हम बानी नौतन थाना के एगो ऐतिहासिक पंचायत बाटे जौना पंचायत के नाम हो अंगौता के अगर बात कइल जाओ तो अंगौता एगो ऐसे ऐतिहासिक पंचायत कहनी अरुआ से कि एजा के लोग एजा के एक तरह से कहीं नागरिक तो उ बिहार सरकार में कैबिनेट के दर्जा प्राप्त वाल मंत्री रह चुकल बानी पीके साई जी जौन की बिहार सरकार में शिक्षा मंत्री रहनी आ उहे के गांव में हम पहुंचल बानी आ चुनाव के हाल जाने खातिर यहाँ पहुंचल बानी हम अंगौता में मुन्ना दुबे जी बानी जौन की पैक्स में नामांकन करैले बानी एकरा पहले वहाँ के 2 बेर पैक्स के अध्यक्ष रह भी चुकल बानी लेकिन पिछला बार संभवतः दूसर के हुआ ये बेर यहाँ के नामांकन करैले बानी तो यहाँ से जानल जाई कि सबसे पहले तो हमारा चैनल पर स्वागत बा राहुल। हाँ जी स्वागत तो हमने के तरफ से रोबलोइन के बा जे हमने के ये दूर दराज के गांव में रोबलोइन अपना चैनल के लेके आए जाके माहौल जाने के खातिर प्रयास कैले बन लोगिन ए खातिर रोबलोइन के हमरा तरफ से धन्यवाद। अंगौता एगो ऐतिहासिक गांव हो ऐतिहासिक पंचायत हो एजा के लोग मंत्री रहल बा सब कुछ तो का कुल माने व्यवस्था रुआ पंचायत के बाद जी व्यवस्था तो एजा के आम पब्लिक बताई हम बताए तो रोबलोइन के चाहे लोग का समझ में आए कि यहाँ कैंडिडेट बन तो कुछ उल्टा सीधा बोल सकता नहीं कुछ पब्लिक लोग से भी रो एक बारे में जब जायजा लेब तो एजा के विकास के पोल खुली जे एजा कितना विकास बा कितना लोग के पंचायत से इंदिरा आवास मिलल कितना लोग के विकास भइल उ तो एजा के आम पब्लिक बताई। लेकिन आवत रहनी हम सिवान से तो देखनी रोड बड़ा चौड़ा बा साफ सुथरा बढ़िया बा ये खातिर तो हमने के यहाँ के मंत्री पीके साई जी के हमनी के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा जो वहाँ के वजह से ही ये 2 लेन बनल सीमान से अंगौता तक ले अगर वहाँ के मंत्री ना रहती तो वहाँ के रोड हमनी के ना बन रही। अच्छा जब आइल जब मेन मुद्दा पर पैक्स के जौन चुनाव बा ओकर हुआ चुनाव लड़तनी एजा प्रत्याशी और लोग बा का माने सोच के पैक्स के चुनाव रुआ लड़तनी पैक्स के चुनाव ई चुनाव हमरा ना लड़े के रहला पिछले बारी हमने तय कहनी सन ये 10 साल जब हमने इतना काम कहनी सन तो कुछ लोग असामाजिक तत्व मिल के एकरा के चुनाव के चाहल जब हम अपना मुट्ठी में पैक्स ले ली हमने क्या गैर जानकारी में रहनी सन जौना में कि चोरी हो गई चुनाव में चोरी हो हाँ चुनाव में चोरी हो गई। चुनाव में क्या चोरी हो चुनाव में चोरी होला कि दूसरा के वोट बा दूसर के जाके दे देला चोरा के वो चुनाव में चोरी ओकरा कहल जाला। तो वो तरह के हमने के पोलिंग एजेंट के कमी के वजह से कुछ 60-70 गो वोट जौन बा तो अवैध रूप से गिर गई लेकिन लाख कोशिश के बाद भी चुनाव हमने के हारन नारन से जनता हमने जीतौले हमने के काम का बल पर ये चुनाव में भी पब्लिक हमने के आके जाके किसान लोग मजदूर लोग महिला सब लोग हमने से आग्रह कल कि ना रोबलोइन ना आएब तो जौन चुनाव के हमने के पैक्स मृत हो चुकल बा तो एकरा के जीवित करे खातिर रोबलोइन की आवश्यकता बा। हमने के खाद बीज के आज 5 साल से जौन हमने के समस्या बावे वो अगर नहीं रोवाए आवत तो फिर समस्या ही जारी रही। 10 साल रउआ रहल बनी सहकारी समिति के अध्यक्ष तो 10 साल में जौन काम रउआ कैले रहनी उ रउआ हिसाब से उ काम माने धरातल पर ए बेरा नहीं खे हमरा से क्या पूछे तनी हमरा कहेंगे पब्लिक से घूम के पूछी ना एजा धान के खरीदारी भइल 1 साल भइबे कइल तो में से बहुत किसान लोग के पैसा बाकी बा वही साल में 15 लाख रुपया के गमन हो गई जौन से कि समिति पर केस हो गई समिति सुपरसीड हो गई काला सूची में आ गई ये समिति के गंभीरपुर समिति में जोड़ दिल गई खादर बिया के तो नामे मत धरी एजा तो खाद के तो हमारे खलियो बोरा नहीं खेल जे लोग का गबन हो गई तो वो तो पैक्स अध्यक्ष चुनाव में हुई है ना मैदान में ना वो तो एकदम नहीं खन यही से साबित होता है अगर ना गमन कैले रहते तो वही थे वो जब समिति सुपरसीड हो गई अध्यक्ष जी ना समिति के भी केहू लोग ये चुनाव में ना आई और वो 15 लाख रुपया हमारा उम्मीद बा कि फूलचंद शाह जी से वहाँ का अकेले पचावे के क्षमता नहीं है एमें कुछ और लोग के हाथ बा जौना वजह से कि 15 लाख रुपया गमन भइल बा लेकिन भरे के तो वहाँ के बा। सबसे दुख के बात बा कि हमारे एजा के बनावल एगो चंद्रभूषण शाही पैड मैनेजर बाड़न वही बेरा से रहलन है वो बेचारू निर्दोष बाड़े 1 रुपया वो नैखन में से ले ले आ निर्दोष व्यक्ति फंस गए बड़े जौन कि उनको पर कार्रवाई हो रखे जा रहा बा
अच्छा तो मैंने वो के फंसे में एकदम पैड मैनेजर अपेक्स अध्यक्ष के निकासी ज्वाइंट सिग्नेचर से ई पैसा के निकासी भइल बा होला आ दोनों आदमी जइए अगर ई लोग ना पैसा भरी लो तो जो समिति में 11 गो लोग रहे वो लोग पर कार्रवाई हुई ताकि वो लोग बोर्ड से निर्णय ले ले बा कि हाँ हमने क्या समिति में पैसा के आवश्यकता बा आ हमने के तो वो पैसा के निकासी भइल बा। अच्छा ये सब बात बा अध्यक्ष के तो बात बटल ही बा अध्यक्ष के चुनाव लड़ता नहीं और लोग लड़ता समितियों में देखा नहीं बहुत बड़का बड़का लोग नामांकन करौले। हाँ समिति में तो हमने किया के अरे सौभाग्य कहीं जे अगर अच्छा लोग आवे आ समिति के हमने के बढ़िया से गठन होखे तो ओकरा खातिर हमरा तरफ से बहुत हार्दिक धन्यवाद बा। हमने के मुखिया पुत्र श्री कुंदन साहिब भी एमें नामांकन करेले बनी वो खातिर हमरा तरफ से कोटि कोटि वहाँ के नामांकन करेले बनी। हाँ उहे के समिति के सामान्य सदस्य में नामांकन करेले बनी आ वहाँ के पूरा पंचायत में वहाँ के वोट मांगे के पड़ी आ वो निर्विरोध भी नहीं खे भइल में कंटेस्ट हो गई बा। अच्छा वहू पर माने दूसर वहू पर पब्लिक के वोट देवे के पड़ी आ हमरा उम्मीद बा कि हम इहे आग्रह करे सब सदस्य से जितना लोग भी अध्यक्ष में चाहे समिति में नामांकन करैले बा ओकरा से हम आग्रह करे कि जे भी नामांकन तो पहले ना करावे के चाहिए सोच समझ के करावे के चाहिए अगर करा ले नहीं तो वापस ना करे के चाहिए वापस ले तो करावला से भी ज़्यादा शिकायत होला कि वो आदमी के कहल जाए कि रण छोड़ हवे रण छोड़ के भाग गइल। ऐसे सब लोग के हम आग्रह करे सब लोग जे भी नामांकन करैले बा उ रहे आ जे ही जीत के आई वो हमने के वो समिति में रही या समिति के हमने के हमरा तरफ से स्वागत बा। पूरा ब्लॉक के बीज के सप्लाई रहनी सब्सिडी के पूरा ब्लॉक के जो उनकी ज़्यादा लाभ हमरे के यहाँ के लोग के मिल जाओ नज़दीक में बात है या लाभ ज़्यादा लोग ले लियो ओकरा वैसे खाद के 3 गो 4 गो हमारा अपन निजी भी लाइसेंस रहे कि हर सप्ताह में 2 ट्रक यूरिया आ जाओ 2 ट्रक DAP आ जाओ। हमार पंचायत के पूछता आस पास के 5 गो पंचायत लाभान्वित होके एक से आज मिर्जापुर के लोग से जब जाके इंटरव्यू लेम नू तो वो लोग कहलो कि अगर हमार घरवा अंगौता में रहत नू तो हमनी के वोटवा दिवही जी के देती सन। बहुत अफसोस में लोग रहे दूसरा पंचायत के भी हमनी के चुनाव हारला से आ एजा तो महिला पुरुष घर से महिला निकले ली सन आ जहाँ सन ए दुबे जी के यहाँ से एक बार यूरिया लेके चल अवरी पैसा रहे ना रहे हमनी के तो रोके सना जहाँ ए तरह के बात बा ओइजा के भंग कल गई व्यवस्था। लेकिन अगर जे भंग कइल जे नया समिति के अध्यक्ष के लिए आइल तो अध्यक्ष जी कहले रहनी जे हम अंगौता पैक्स के फैक्स बना देम फैक्स बना वहाँ के बोले रहनी कि अरे जो बोले नहीं कि जितना जानकारी उतने नु मीडिया वाला पूछले रहनी बंधु जो बेरी जे रुआ का करब आ तुम पैक्स के फैक्स बना देम तो फैक्स तो वहाँ बना देनी तो गबन तो होई जे फैक्स भेज देनी जैसे अंगौता फैक्स में चल गई। अब हमनी के जौन व्यवस्था बा जे सही समय पर खाद मिल जाओ बीज मिल जाओ यांत्रिकरण के व्यवस्था हो के हम यांत्रिकरण बैंक जो आज गंभीरपुर में बा मठिया में बा अगर हम रहती तो पहले अंगौता में आई रही हमनी के पीछे ही उधर रहत रहा हमनी से लोग ये सीखत रहा जिला भर के लोग ये दुबे जी से बात कल जाओ कौन योजना है तो हमनी के पहले हमें जरूर लाभान्वित तो किसान के करे। सबसे ज़्यादा अंगौता पंचायत में प्रधानमंत्री के किसान जो निधि योजना बा ओकर लिस्ट बा देख ले गंभीरपुर अंगौता पूरा ब्लॉक में 1 नंबर में बा प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना। ओकर काम बा कि हम वो बेरा अपना के यहाँ कैंप लगवा के हर किसान के ओमे जुड़वाई नहीं रसीद जरा लगे उपलब्ध रहे भाई बंधु सबके मिला के तो ओकरा के जुड़वाई नहीं ओसे 2000 रुपया 3 महीने पर हर परिवार में मिलेला। जीविका के तहत 40 गो सेंटर खोलवा के जा आ 40 सेंटर में ए बार कम से कम 4 करोड़ 5 करोड़ से ऊपर रुपया बा कि आज गरीबों आदमी जाला आवेदन देला 1 लाख रुपया उठा लेला 1% ब्याज पर। इतना रउआ काम जोड़ाओ तनी या तबो पिछला बेर चुनाव गबड़ा गइल एकर कुछ वजह बताई जे बहुत धनवाने आदमी हो कस उनका कि 4 गो राइफलधारी होके आ 4 राइफलधारी अगर अचेत होगा तो सुत गइला कौन चोरा के लेके चल गइल तो का करे और जागरूक बांधी मोटरसाइकिल कोनो होने से खोल के लेके चल गई तो वो तो ओबेरी हो गई पेरी नहीं क्यों के जात आवेला दिन में भी ना होई। एजा के जनता के जौन शोषण भइल बा जौन एने 5 साल में भइल बा पहले भी भइल बा सब ई तो पैक्स अंगड़ाई बा पंचायत चुनाव जौन बा लड़ाई बा आ वो ऊपर हमनी के चढ़ाई बा जनता के ए बेरी
काठ के हाड़ी दोबारा चढ़े नहीं खे जात, चाहे जे भी। ई पैक्स के अभी चुनाव बा, तो पैक्स के चुनाव के लेके जौन अंगौता पंचायत के सम्मानित जनता बा, जितना लोग वोटर बा, उ लोग से का अपील करे। एगो ओकरा पहले ही सवाल बा कि यहाँ के जौन नौका पैक्स अध्यक्ष बानी कुछ नाम उम जोड़ले बानी लोग से, कहे कि हर पंचायत में देखा ई नाम जोड़ला के बड़ी लोग खफा रहता चाहे थी रह। देखी ई कोनो शिकायत के बात नहीं है, जे ही अध्यक्ष रहेला उ कुछ अपना संपर्की के संपर्क के लोग के नाम जोड़ेला। पहला हम ही अध्यक्ष रहनी एजा के, जब हमरा हाथ में आइल जोड़े के, तो पंचायत के हर परिवार के कम से कम जितना संपर्क में लोग रहे, लगभग हरिजन, SC ST चाहे बैकवर्ड OBC महिला, हमार सूची रह देखम नु तो कौनो टोला वंचित नहीं है। ऐसे कि मैं नाम रही तबे लोग के धान खरीदाई, तो हमरा अंदर ही भावना रहे, लेकिन वहाँ के तनी कुछ ने कैले बानी। ऐसे कोनो आ उहे के ना कुछ वहाँ के जे डायरेक्टर लोग बा वो लोग मिल के कैले बा। खास करके एजा के जौन 4 गो 5 गो वर्ग बा, ओकर नाम कुछ लोग के में से काटलो गइल बा, नामो कटल। हाँ, कुछ नाम कटल बा। आज अगर वो व्यक्ति के प्राधिकार में भेज दिया जाओ तो चुनाव रद्द हो जाई। अच्छा, तो एक बेर जौन जनता भी अंगौता पंचायत के सम्मानित जनता, ओकरा से का अपील करे? हमारा अपील के करे के बा, हमरा कुछ न अपील नहीं करे के, हमरा आपन काम थोड़े करे के बा। जनता के अगर घादर बिया ओकरा लाभ लेबे के बा, तो वो लोग के वोट देवे के बा। वो लोग के गौरज बा हमरा के वोट देहल, कि अगर हम ना जीते तो लोग खादर बिया जेंगा रह मिली। हेगा तो केहू प्रचार नहीं करो, चाहे जेंगा नहीं करो। प्रचार में हमरा कोनो जरूरत नहीं है। आज पूरा कॉन्फिडेंस। आज तक ले 3 बेर 4 बेर चुनाव लड़ल बनी, 3 बेर हम केहू के द्वार पर वोट मांगे नहीं की गई। ऐसे जब हम जानत तनी जरा, और जब हम काम करब तो हमरा मजदूरी मिलबे करी। दुख के बात ई बा कि अगर रौरा के हम कहीं भेजत तनी काम करे के, चाहे हम विश्वास दे तनी एजा 5 आदमी से जो हम रौरा के भेजत तनी रौरा मजदूरी मिली, लेकिन जे लोग एजा पैक्स के चुनाव में हमरा के हरावे के कोशिश कइल, नया आदमी के जितावे के कोशिश कइल, उ लोग जेकर धान के पैसा बाकी बा ओकर काहे नहीं दिवावत? उ लोग एजा के खाद बीज के व्यवस्था काहे ना कइल? वो लोग के करे के चाहिए नू, ताकि पब्लिक खुशहाल रही, तो फिर हमार नामे ना धरित, हम चुनाव में ना होती। कि आज हमार लड़का बाजार करे के तैयार बाबे, तो हम कहाँ बाजार जाइली? वो काम करे लगल तो हमरा कोनो जरूरत नहीं, रिटायरमेंट में बनी सन। ऐसे बहुत मजबूरी में एजा के लोग बा, या मजबूरी में हम वो लोग के हमरा मजदूरी के काम नहीं कि हमनी के तो बनी सन। लोग कहे वो बेरी जे दुबे जी के घरवा बन गइल बा पैक्स वैसे, लेकिन 3 गो लड़का हमार बाहर रहे सन, एगो इंजीनियर बा, 2 गो फोरमैन एथी बाड़े सन। तो ओकनी के महीना में कम से कम कुछ ना तो अरे जिए खाए भर के कमाइए दिले सन। आज 5 साल से पैक्स नहीं खे, तो 2-4 कट्ठा जमीनों ले आइल बा, 1 गोदामों बनल बा, 2 गो गाड़ियों ले आइल बा। हैं मान ली ये 15 लाख के गाड़ी किन आइल बा, ट्रैक्टर नया ले आइल बा, तो ये तो बिना पैक्स के भइल बा। कुछ लोग के रीमर रहे ना होला, जी रीमर फैला दे, लूट ले ले। तो हमारा के लोग लुटेरा कहल, तो हमरा पर एको पैसा के चार्ज नहीं खे ना, पेपर में ना आइल। आ जेकरा के लोग स्वच्छ छवि कहल जे काम कराए वही करे, तो ओकर तो 15 लाख के घोटालों में आ गई। आ 5 लाख ले किसानों के रुपया बाकी बा। वो किसान के बाकी बा जौन किसान बहुत मेहनत से धान के उपजावेला, सिंचाई करेला। आज 2-4 आदमी से पूछबो करे, बोले बताई लो कि वो लोग कितना बाकी बा। हम काहे के कहे जे लोग कहे जे प्रतिद्वंदी बाड़न तो कहतरन। ऐसे हमरा तरफ से फूलचंद शाह जी के हमरा तरफ से कोनो शिकायत नहीं है, ना एथी बा। आ वहाँ के बहुत कोनो भीतर से खराब आदमी ना ही। चुनाव के दिन हमनी के संगे बैठे नहीं सुनाबो अइले तो मर मजाक हो जाला। वहाँ का हमनी के गाँव के मामा हई, ऐसे हमनी के सब लोग कुछ ना कुछ कहतो रहेला। तो हमनी के कोनो भी जौन राजनीतिक ये लड़ाई होला, वो राजनीतिक लड़ाई दुश्मन ना होला, वो तो हमारा मित्र बा, नेता के मित्र हो। लेकिन एजा कुछ लोग सामाजिक तत्व बा जे कि ओकरा विरोध में अगर वो खड़ा हो जाए, चाहे प्रचार करे, तो वो के दुश्मन के समान 5 साल ले खोजल। हाँ, कहीं बेटा गनी दूसरों जगह कहीं झगड़ा बोल कहीं डोर डराने पर, तो जरा व्यवस्था में लोग लाग जाई। परिचय बता दिया। परिचय हमार अजय दुबे उर्फ मुन्ना दुबे, ग्राम अंगौता पैक्स के पूर्व अध्यक्ष, प्रखंड नौतन, जिला सिवान, बिहार के हम निवासी बनी। आ एजा रोवा लोग के एजा के जनता के एक तरह के हम किसान के सेवक बनी।